देखो साथी सब आई के नया ब्लॉग में छी हमरा से देखो आई हमरा के गेलू मंदिर पर गपशप पूरा छलफल गपशप भ रहल चले। तके बाद देखो साथी सब एठिन देखियो बाबा और जे ये बाबा और गपशप कर रहल ये। तके बाद देखियो साथी सब एठिन मीटिंग बैस गेले गपशप भेले कि कहे छै चल क्रिकेट खेलाय ला के दिन में। ते द्वारा हमरा के पूरा प्लानिंग बनले मंदिर पर। तके बाद जते अपन बुआ सब छले बुआ सन चल गेलू खेले ल। तके बाद देखियो यहाँ का गेल नहीं छु अभी जाते छु। तके बाद देखियो हाँ आप जा लगलो देखियो साथी सब हमरा के जाते रास्ता में देखियो ई भाई कना कना करैया छुट्टी टुट्टी बान यो केस के। तके बाद देखियो साथी सब हमरा के पूरा ब्लॉग में आबे रहियो बुआ सब ब्लॉग में आबे चाहे छै। तके बाद देखियो साथी सब ई वीडियो धमाधम कनी शेयर कर दाब अपन अपन भाई सब ल। देखियो गांव घर के कते निक प्यार कते निक भाई सब रही छे। तके बाद देखू साथी सब सेब गोरा जा लगलो एठिन सुगरो के मारे ले छुटल ई भाई सब। तके बाद देखू साथी सब पूरा धमाधम करके रोड में चल रही है। तके बाद देखियो हमरा के साथी सब गाछी में जे ग्राउंड छे ओई ग्राउंड पर पुगे वाला भेलू। तके बाद देखियो अहाँ का पुग गेलू एठिन देखियो साथी सब आप टच होइले जा रहल छे टचो भ गेले। तके बाद देखियो साथी सब हमरा के पूरे प्लानिंग बना के फील्डिंग और करे छे। तके बाद देखियो साथी सब ई देखियो ई भाई कैप्टन ये ई कैप्टन ये देखियो संतोष भाई छक्को मार देलक पूरा हाई छक्का मारले। देखियो कैप्टन ताली मारे विरोध के ताली मारे पछुल का कैप्टन क्या ये शॉटे एहन मार देलक भाई। अगर हमहू बैटिंग कर लू कनी मनी तब देखियो साथी सब एटीन अहाँ के। तके बाद हम लोग के जा लौली। धन्यवाद।